जी नाज़रीन, अॼु पाण ॻाल्हि कंदासीं क़िस्मत बदिलाईंदड़ पथरनि जे हवाले सां। इंसान अज़ल खां ई सहुल पसंद ऐं ख़ुशियूं माणींदड़ ऐं पंहिंजे लाइ सुकून जो मुतलाशी ॻोल्हाए रहियो आहे। जिते मुल्क जे अंदरि मुख़्तलिफ़ अक़ीदनि जा माण्हू रहनि था, उहे कंहिं न कंहिं रीत कंहिं मसलक सां मुख़्तलिफ़ पीरनि ऐं मुर्शिदनि सां वाॻियल रहंदा आहिनि। बल्कि दुनिया जे अंदरि पानेस्ट्री हिकिड़ो इल्मु आहे जेको पढ़ायो वेंदो आहे। हिते असां वटि मुख़्तलिफ़ तरीक़नि सां पाल कढाइण खां वठी करे मुख़्तलिफ़ नीलनि, पीलनि, ज़र्द, सफ़ेद पथरनि जे ज़रिए क़िस्मत आज़माई ऐं उन्हनि सां मनसूब थी करे इंसान कंहिं न कंहिं क़दुरु सुकून हासिल कंदो रहंदो आहे। उहे फ़क़ीर या ॻेड़ू वेस पायल माण्हू जंहिंखे तव्हां मुख़्तलिफ़ दरगाहनि ते ॾिठो हूंदो त कहिड़े नमूने सां हू पथर खणी करे न रुॻो पंहिंजे रोज़गार जो ज़रियो रोज़गार कमाए रहिया आहिनि, पर जॾहिं हिननि खां पंहिंजे रोज़गार बाबति पुछियो वेंदो आहे त उन्हनि जो चवणु हूंदो आहे त असां हिकिड़ो हदियो वठंदा आहियूं जंहिंजी का बि क़ीमत न हूंदी आहे। यकीनन इहे माण्हू ॻेड़ू वेस पाए घुमंदड़ जोगियुनि जे रूप में हुजनि, फ़क़ीरनि जे रूप में हुजनि, दरवेशनि जे रूप में हुजनि, इहे पथर खणी शहरनि में माण्हुनि खे पंहिंजी क़िस्मत बदिलाइण जे लाइ उहे हू पथर मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा करे विकिरो कंदा रहंदा आहिनि। यकीनन माण्हू उहे पथर वठी बि रहिया आहिनि ऐं उहे माण्हू उन्हनि ते पंहिंजी क़िस्मत आज़माई बि करे रहिया आहिनि। अहिड़ा कई जेके से मिसाल मौजूदु आहिनि। असां अॼु हिकु अहिड़े जोगी फ़क़ीर सां ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं उन जे ज़बानी ॿुधंदासीं त हू छा चवे थो। अचो त पाण उन जोगी फ़क़ीर खां पुछूं त हू हिन पथरनि जे हवाले सां हू छा चवे थो ऐं हू छा चवंदो आहे। अचो त ॿुधो। किथां वठी ईंदा आहियो? कलंदर शाबा नूरानी सरकार न छा मिलंदो आहे? छा थींदो त असांजो धंधो आहे फ़क़ीरनि जो। अच्छा, माना कहिड़े पथर मां कहिड़ो फ़ाइदो आहे? करण वारो त अलाए इहो नाले ते आहे। अच्छा, बादशाह बेपरवाह अॼु ईद जे ॾींहुं कुझु सही गुज़ारो थी वियो? पथर ॾींदा आहियो माण्हुनि खे? वठंदा त नाले ते ॾींदा आहियूं। जी घणे हिकिड़ो घणे जो हूंदो? हिकिड़ो ईअं त 5-5 हज़ार जो, 1.5 जो। अच्छा, हा, ईअं थोरी ॻाल्हि आहे। ज़र्द हक़ीक़ नीलम मरज़ान में क़ुर जो ज़िक्र, हुसैनी फरोज़ में अल्लाह जो ज़िक्र, करण वारो बादशाह बेपरवाह। अच्छा, मालिक साईं, अल्लाह साईं। ज़बरदस्त।